श्याम अंग छवि त्रिभंग, परहट पट पीत रंग, वर माला कलित कंठ, मोर मुकुट सिर सोहे, कानन कुंडल छलके, नैन श्याम रस बरसे, अधर मधुर नृत्य करत, राधा संग तथय तथय, राधा संग तथय, राधा संग तथय तथय, तथय तथय धा। अइसे करके। आजा सांवर रिंगी जाही जिनगी मा मोर, घेरी बेरी रस्ता जोहत रहिथों तोर, घेरी बेरी रस्ता जोहत रहिथों तोर। आजा, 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 मयारू संगी मोर, आजा, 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 मयारू संगी मोर। गाना के बात होगे, नृत्य के बात होगे, हाँ। अब खाना के बात करबो। हाँ, ठीक है। खाना। हाँ। खाना में का पसंद है? खाने में मोला बता दो। हाँ, बता दो, बता दो, बिल्कुल, बिल्कुल बता दो। मोला चिकन बिरयानी पसंद है। हे भगवान। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम जोहार सितारा में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, हिरदे के पीरा ला कोन ला बतावंव, संगी तोला कतका मैं ह सोरियावंव, तोरेच अगोरा हे आ जाते का, मया कतक करथस बता जाते का। अरे वाह, वाह, वाह। अउ तो पहिली ले तारीफ कर दिस मोर, तो इही आखर संग दीक्षा जी के, दीक्षा जायसवाल जी के हमर ये कार्यक्रम में हिरदे ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल अउ आपके बहुत बहुत धन्यवाद ये इंटरव्यू सेशन रखे बर। संगवारी हो, जइसे कि आप मन देखत हो, दीक्षा जायसवाल ला भी लगातार आप देखत हो, फिल्म में देखत हो, एल्बम में देखत हो, छाए हावे एकदम। अउ तभे हमर ये जोन जोहार सितारा हे, ओमा ये सितारा चमके बर आए हे अउ चमकही, हमर शुभकामना हे। तो दीक्षा जी, जी। आप ये बताओ कि दीक्षा जोन हे, सुपरस्टार दीक्षा कइसे बनिस? वैसे मैं सुपरस्टार ज्यादा प्रेफर नहीं करों। मोला कलाकार ही अपनाना ज्यादा पसंद है। लेकिन मोर शुरुआत होए रहिस हे जब मैं 3 साल के रहेंव, वहाँ से मोर कथक क्लासिकल डांस के शुरुआत होए रहिस हे। आज मोला 15 साल हो गए करत। फिर बीच के सफ़र में मैं एक्टिंग कोर्स भी करे हूँ, मैं थिएटर कोर्स भी करे हूँ, मैं सिंगिंग कोर्स भी करे हूँ और एक वेस्टर्न डांस के भी कोर्स करे हूँ। त वही रहिस हे बचपन से ही कि कला के क्षेत्र में ही जाना है, वहाँ ही रुचि है। अउ पढ़ाई लिखाई त बने चलत रहिस हे, बाकी मोला यही लाइन में आना रहिस हे। फिर जब लॉकडाउन लगिस त टिकटॉक के जमाना रहिस हे, हमन भी छोटा मोटा ऐसे ऐसे गला मटका मटका के वीडियो बनात रहेन। फिर प्रणव सर से मोर कांटेक्ट होइस। वहाँ मैं सर ला कहेंव कि सर, आपके साथ मैं काम करना चाहत हूँ, ऐसे कह के। त सर बुलाए रहिस हे राजनांदगांव, अउ वहाँ मैं फिर लुक टेस्ट, ऑडिशन वगैरह सब दे हूँ। त एक गाना ऑफर करिस, आजा सवरेंगी करके। दर्शक मन बहुत बहुत प्यार दे वो पहला गाना है? आभार। आ? वो पहला गाना है? नहीं, ओकर पहली मैं सुंदरानी चैनल में तीन कर्मा गीत करे हूँ। वहाँ से फिर वो चौथा गाना रहिस हे मोर, अउ सभी गाना ला बहुत प्यार दिन हे दर्शक मन, तेकर बर बहुत बहुत आभार। अउ वहाँ से फिर सर बीए फाइनल बर साइन कर ले रहिस हे। फिर बीए फाइनल ईयर के बाद ये मोर दूसरा फिल्म है मोर छैया भुइयां 2, जेन सतीश जैन जी बनावत हे। अउ ओकर बर मतलब अतका बड़े बड़े अपॉर्चुनिटी मिलत हे मोला, ओकर बर बहुत बहुत ही तहे दिल से शुक्रिया। मतलब बचपन से ये इंस्टाग्राम, बचपन से कलाकारी के ही शौक है। हाँ। बचपन से ही कथक सीखत हो, तो फिर पढ़ाई लिखाई के ठिकाना नहीं होही फिर? काबर ठिकाना नहीं होही, करत हों ना। 12वीं पास हो गए मोर। तो ठीक ठाक परसेंट वर्सेंट आवत हे? हाँ, हाँ, बने बने आवत हे, मैं पास हो गई हूँ जैसे। अच्छा, जैसे आप एक अभिनेत्री हरो, एल्बम में काम करत हो, फिल्म में काम करत हो, अब तो ऐसे लगत हे कि आगे के जोन करियर है, यही क्षेत्र में बनाना है। हाँ। तो अभिनय के तैयारी आप कैसे करत हो? अभिनय के तैयारी, जैसे मैं पुराना बॉलीवुड फिल्म है ना, ब्लैक एंड व्हाइट रथे, या फिर पुराना छत्तीसगढ़ी फिल्म भी रही, जैसे झन भूलो माँ बाप ला, ये सब फिल्म ला देख के मैं बारीकी ला पकड़त हूँ। जैसे मोर फेवरेट एक्ट्रेस अभी आलिया भट्ट रहिस हे, काबर कि ओकर जर्नी मैं देखे हूँ कि जैसे ओवरवेट रहिस हे, फिर धीरे धीरे अपन आप ला ढालिस, फिर अतका अच्छा जैसे हाईवे हे, राजी हे, गंगूबाई हे, अतका अच्छा अच्छा फिल्म दे हे, तब मैं सीखता हूँ कि ओमन के सामने तो आज मैं अभी कुछ भी नहीं हूँ। अभी बहुत ही सीखना है, बहुत आगे बढ़ना है। अउ बिल्कुल मोला छत्तीसगढ़ मैं कभी नहीं छोड़ों। छत्तीसगढ़ मोर खुद के जमीन है, खुद के माटी है, त वो हमेशा जय महतारी मोर रही ही। लेकिन अगर यहाँ से बाहर के भी अपॉर्चुनिटी मिलही, तब बिल्कुल मैं यहाँ के संस्कृति, कल्चर ला, नाम ला आगे बढ़ाना चाहूँ। हमर संगवारी मन दीक्षा, मैं हालांकि ये सवाल पूछना नहीं चाहूँ, लेकिन हमर दर्शक संगवारी मन के बात आ जाथे कि भैया वो कहाँ रथे, कहाँ पढ़े हे, कौन जगह में रथे, तो यहू ल एक कन बता देते हो। मैं प्रॉपर बिलासपुर के हरव, बाकी बिलासपुर म रथों एक जगह, बाकी दर्शक मन आ जही अपन प्यार दे बर, जानत हव। त बिलासपुर से ही मोर अपब्रिंगिंग होए हे, पढ़ाई वढ़ाई सब वहीं से होए हे। बाकी रायपुर आना जाना होथे काम के सिलसिला काम के सिलसिला में तो जिहाँ जिहाँ शूटिंग हे, वहाँ वहाँ जाना है, जहाँ काम बुलाही, जहाँ कला बुलाही, वहाँ मैं आ जाहूँ। कतेक अकन एल्बम हो गए काम करत अभी? मोर एल्बम कम से कम सात हो गए होही। सात, सिर्फ सात एल्बम करेस, ओकर बाद में अतेक बड़े बड़े पिक्चर मिलना शुरू होइस। एकर पीछे मैं कारण समझ नहीं पावत हूँ। कारण पता नहीं, अभी भगवान के कृपा हे कि मोर माँ बाप के, जेन हमेशा से मोर सपोर्ट करिस, हर इंसान जेन हमेशा से मोर ऊपर विश्वास रखिस हे सबके। अउ जैसे मैं बचपन से मेहनत करत आत हूँ अपन आप ला बेहतर करे बर, वो सब सफल होत हे। त बिल्कुल सभी दर्शक मन ला, अउ हर वो इंसान ला जेन मोला सपोर्ट करिस हे, ओकर बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। आप मन नहीं होते त हमन नहीं होते। अच्छा, कैसन कैसन टाइप के गाना पसंद हे? काम करे म, सुने म, गाए म, कौन टाइप के गाना पसंद हे? मैं रोतड़ू गाना नहीं सुनों, इमोशनल गाना। लेकिन मैं एक बात बताना चाहत रहे हूँ कि गाना तो मैं, मतलब, इंग्लिश, हिंदी, छत्तीसगढ़ी, सबसे ज़्यादा छत्तीसगढ़ी सुनथों मैं। त जब मैं पहला फिल्म मोर स्क्रीनिंग होए रहिस हे बड़े पर्दा में, बीए फाइनल ईयर, त मैं ज़्यादा इमोशनल नहीं हूँ ऐसे नॉर्मल लाइफ में, लेकिन जब मैं अपन आप ला पहली बार अतका बड़ा पर्दा में देखे हूँ, त हर दो तीन सीन के बाद मोर आंसू आत रहिस हे। त वहाँ मोला पता चलिस कि ए होथे मेहनत सफल होना या सक्सेसफुल होना या दर्शक मन के प्यार अतका सारा मिलना, ए होथे करके। त ओ पल ला मैं कभी भूल नहीं सकूँ। कथक के विद्यार्थी रहेस, कथक के पूरा कोर्स हो गए? हाँ जी, हो गए हे, आखिरी फाइनल ईयर चलत हे मोर। नहीं तो मैं सुने हूँ कि कथक के तो बहुत अकन फायदा हवे। एक तो कथक करे ले अउ अलग एक्सरसाइज करे के जरूरत नहीं है। अउ कथक करे के बाद में कुछ भी खा ले पच जथे करके। हाँ, वही, कुछ भी खा लो, चॉकलेट खा लो, आइसक्रीम, कोल्ड ड्रिंक सब खा लो, लेकिन मेहनत अउ पसीना बहाना जरूरी रथे। नहीं, कथक के एक जो कलाकार में, ओकर में एक कोरियोग्राफर के भी गुण होथे, ये आप अपन में पावत हो? हाँ, बिल्कुल। मैं जब सिनेमा लाइन में नहीं आए रहे हूँ, त मोला पहली कोरियोग्राफर अउ डांसर ही बनना रहिस हे। बचपन में वही सपना रहिस हे मोर, लेकिन धीरे धीरे रुख ऐसे बदल गए कि अब इहाँ आ गए। लेकिन आज भी वो मोर, का बोलथे, शौक हा पीछे नहीं है। बिल्कुल टाइम मिलथे, घर में फ्री रहथों त छोट मोट वीडियो ऐसे बनात रहथों खुद से। बाकी एक चीज़ देखे हूँ कि कथक से मोला एक्टिंग में बहुत मदद मिलिस हे, काबर कि ओमा नव रस, नौ भाव पूरा बताथे। हाँ, आँखी के भाव हे। के भाव हे, तब मतलब बिना डायलॉग के अउ बिना कोई गाना के या बीजीएम के आप मन ला अपन आप ला दर्शक तक पहुँचाना है कैसे, अपन सिर्फ का डांस के या कला के माध्यम से, त वो सब चीज़ से मोला एक एक भाव पता चलिस हे। त ओला टोन अप, टोन डाउन, मतलब ओमा ज़्यादातर ड्रामेटिक रथे कथक हा। बिल्कुल सही पकड़े हो, बिल्कुल सही बात बोलत हो। और मैं चाहूँ कि एक आध ठन जो छोटे मोटे जो कथा याद होही और नैना के साथ जो कथक के जो हमर हाव भाव होथे, वो अगर आप सुना दो, काबर कि आप ला याद होही, काबर कि आप तो वो कोर्स करे हो, तो वो कथे ना, "चल हट हट चल", वो टाइप कुछ होही, तो थोड़ा से कैमरा के आगू में मत। हाँ, त एक आमद हे। हाँ। आमद कथे मतलब ठाट रथे एक शुरू में, ऐसे हमन एक पोस्चर लेके गिनती गिनथन, फिर ठाट चेंज होत रथे, फिर आमद आथे, एक कवित कस हे ओहा, पोएम टाइप। त बिल्कुल बैठे बैठे करके बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है यार। करत हूँ। त श्याम अंग छवि त्रिभंग, पर हट पट पीत रंग, वर माला कलित कंठ, मोर मुकुट सिर सोहे, कानन कुंडल छलके, नैन श्याम रस बरस, अधर मधुर नृत्य करत, राधा संग तथैया तथैया, राधा संग तथैया। राधा संग ताथैया, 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 ताथैया धा, ऐसे करके। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कथक के ऐसे कोई समारोह में आप गए हो? बहुत कन समारोह होत रथे। हाँ, हाँ। ओमा हाव भाव परिधान के साथ जोन प्रस्तुति होथे, जी। एक आध अनुभव हो तो बताते हो। हाँ, त मैं जैसे आप मन हंसू एला सुनहू त, मैं नेशनल अउ इंटरनेशनल कई जगह प्रतिभागी, मतलब कंपटीशन में जा चुके हूँ। अउ मोला 24 नेशनल अवार्ड अउ पाँच इंटरनेशनल अवार्ड मिल चुके हैं। वाह, वाह, बधाई। ये बात बाहर आना कितना बड़े बात है। बहुत बधाई, बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद। त मैं पुणे में रहे हूँ, 2018 के बात रहिसे, अउ जैसे मोर हाइट है ऐसे नॉर्मल से थोड़ा बड़े है, ज़्यादा मन विश्वास नहीं करे। त जब मैं डांस करे हूँ त मैं जूनियर कैटेगरी में रहे हूँ, अउ जब प्रॉपर प्राइज सेरेमनी के टाइम हो गए रहिसे, त मैं मस्त पाउडर वाउडर लगा के मिलही, मतलब मिलही ऐसे करके मैं एक्साइटमेंट में बैठे रहे हूँ। मैं पूरा देखे जूनियर के फर्स्ट, सेकंड, थर्ड, कंसोलेशन सब प्राइज निकल गए। मैं एकदम दुखी हो गए रहे हूँ कि अरे नहीं मिलिस का ऐसे करके। फिर सीनियर के चालू होइस, मोला सीनियर में सेकंड मिल गए रहिसे, और वहाँ कम से कम 1000 से ज़्यादा कॉम्पिटिटर मन रहिन हे, ओ मन के बीच में मोला सीनियर के सेकंड मिले रहिसे। त मन जाके, मतलब मैं फूले नहीं समात रहे हूँ कि अतका सारा मन ला के बाद मोला ऐसे मिलिस हे। वहाँ मन जाके बोलेन भी कि नहीं, मैं तो जूनियर के हरों, ऐसे कहिके। त जज मन फिर सुनिन नहीं, त सीनियर वाला ही घर ले आए मैं अवार्ड। बाकी नेशनल स्कॉलरशिप भी मिल चुके हैं मोला दिल्ली से। वाह, बढ़िया। अउ बिल्कुल कला अउ कथक ला मैं कभी छोड़ो नहीं, आगे भी ऐसे हमर इंडिया के अउ छत्तीसगढ़ के संस्कृति ला बढ़ात जाहूँ बिल्कुल। देख, अब मोला समझ में आइस कि दीक्षा अभिनय के क्षेत्र में अतका आगू कार बढ़त हे, एकर पाछू कथक हे। अब कोई भी क्लासिक चीज, शास्त्रीय चीज, आध्यात्मिक चीज ला कोनो व्यक्ति अगर अपन संग लेके चले, अब इतना सारा नेशनल अउ इंटरनेशनल अवार्ड जीते हे ये अभिनेत्री, हमर लिए गौरव के बात हे, हमर छत्तीसगढ़ के गौरव हे। हम तो इनला सिर्फ एल्बम अउ पिक्चर तक नापत रहेन, लेकिन ये तो ओकर ले बड़े बुता करके बैठे हे। अतेक छोटे उम्र म हमर मन के शुभकामनाएं, आप कथक ला आगे लेके जाओ। जी। अब ये तो गाना के बात हो गे, नृत्य के बात हो गे, हाँ। अब खाना के बात करबो। हाँ, ठीक है। खाना। हाँ। खाना में का पसंद है? खाने में मोला बता दो। हम बता दो, बता दो, बिल्कुल, बिल्कुल बता दो। मोला चिकन बिरयानी पसंद है। ये भगवान। और ब्राउनी। बहुत बढ़िया। नहीं, मैं देखे हूँ कि चुलबुली अभिनेत्री है, चुलबुली कलाकार मन ला ज्यादातर गुपचुप गुपचुप कहात रहिस हे, तो ए बार कुछ अलग चीज बाहिर आ गे। अब्बड़ मेहनत करथन त फिर ऐसे खिलावे नहीं है, रुखा सुखा ना, त थोड़ा भारी भरकम खाना मजा आथे, चटपटा मस्त। एक कलाकार के रूप में हर कलाकार के एक सपना होथे अपन कि मैं ए टाइप के काम करहूँ। ऐसे कोई स्क्रिप्ट चाहत हो या ऐसे कोई स्क्रिप्ट आप ला मिल चुके हैं या आगे अपेक्षा है आप ला कि वो टाइप के मोला स्क्रिप्ट मिले तो ओमा मैं वो ढंग ले काम करहूँ? नहीं, बिल्कुल, एक कलाकार हूँ, बिल्कुल मोर हमेशा से प्रयास रहथे कि जेन रोल और जेन स्टोरी मोला दिए गए हे, ओला मैं बिल्कुल बरकरार रखूँ। ओमा, मतलब, चौबीसों घंटा, जैसे एक श्रीकांत करके आए रहिसे, आए हे अभी मूवी, ओमा आर राजकुमार राव काम करे हे। अउ मैं अभी फिल्म देखे नहीं हूँ, लेकिन जतका मोर परिचय के मन देखे हैं, सब बताथे कि ओ अतका समय तक ब्लाइंड ऑर्फनेज में जा जाके रहे हे, अउ जैसे 12th fail रहिसे, ओ पूरा धूप में सही में बर्न होए रहिसे, अपन स्किन वगैरह ला लगाए रहिसे। त वहाँ से मोला प्रेरणा मिलथे कि एक कलाकार अपन रोल बर, अपन किरदार बर कतका मेहनत करथे, कतका लिमिट तक जा सकथे। त बिल्कुल महूँ ऐसे प्रयास में हूँ कि अपन किरदार ला मैं जो हो सके, जतका हो सके, एकदम अपन ऊपर ढाल सकों, निभाए के कोशिश करूँ। बिल्कुल, मैं अपन तरफ से अपन जी जान लगा दूँ करवा। भाई, शुभकामनाएं हमर। अच्छा, एक गाना मैं देखे रहे हूँ, ओकर जोन भी कॉन्सेप्ट लेके आए रहिस होही, वो डायरेक्टर ला तो बहुत बहुत साधुवाद है। और बहुत अच्छा रहिस हे, आजा संवरेंगी वाला गाना, पेट्रोल टंकी के दृश्य रहिस हे, बहुत बढ़िया काम करे। वो गाना गुनगुना देते। अच्छा, ठीक है। अब ऐसे आजकल के कोई भी पोस्ट में, मोर पोस्ट में या दूसर के पोस्ट में कभी भी मैं आथों त कमेंट में एक आध ठक कमेंट रथे कि ये तो पेट्रोल पंप वाली टूरी हरे का, ऐसे करके। ओकर लाइक भी कतका सारा रथे। मैं बोली, अरे वाह, अतका सारा मन अभी भी मोला याद रखे, 4-5 साल हो नहीं, मैं अभी भी पेट्रोल टंकी जाता हूँ ना, मैं स्पष्ट बताता हूँ, मैं अभी भी पेट्रोल टंकी जाता हूँ तो मोला तोर सुरता आथे। अउ आज ते मोर संग शो करत हस ना, ये मोर लिए बहुत बढ़िया बात है। तो बिल्कुल, वो एक पहचान है, वो छाप है, वो बहुत बढ़िया अभिनय है। जी, वो गाना सुना देते हो। हाँ, ठीक है। आजा सवरेंगी जोही जिनगी मा मोर, आजा सवरेंगी जोही जिनगी मा मोर, घेरी बेरी रस्ता जोहत रहिथों तोर, घेरी बेरी रस्ता जोहत रहिथों तोर। आजा, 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 मयारू संगी मोर, आजा, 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 मयारू संगी मोर। बहुत बढ़िया। अब एक प्रेरणा है भाई वो ह। हाँ जी। गीत ह प्रेरणा है, वो गीत ले आप काफी आगे बढ़े हो। जी। अउ अभी तो बड़े-बड़े सफलता आत रही, अउ हमन आपस में गोठ बात करत रहिबो। हमर संगवारी मन ला काय कहू आप मन? त मैं अपन दर्शक मन ला अउ जतका झन देखत हें दर्शक, सभी झन ला मोर जय जोहार। मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल अउ मोर यही बस नेवता है या यही बस अपील है कि जोन भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे अउ छत्तीसगढ़ के कलाकार मन एक प्रयास करथे, एक स्टेप लेथे अपन कला ला दर्शाए बर, आप मन बर अच्छा अच्छा प्रोजेक्ट लाए बर, तब बिल्कुल आप मन देखथो अउ आप मन आथो पूरा सिनेमा घर तक, त हमन ला भी अउ बेहतर करे के प्रेरणा मिलथे। त बिल्कुल आके देखू, हर छत्तीसगढ़ी फिल्म देखू, अपन घर के हर कलाकार ला आगे बढ़ाहू, खूब सपोर्ट करहू अउ बिल्कुल ऐसे ही मया दुलार जैसे आज तक देत आत हो, वैसे आगे भी ऐसे मया दुलार झारा झारा देत रहू। संगवारी हो, आज हमन दीक्षा जायसवाल ले सुग्घर सुग्घर गोठ बात करेन। दीक्षा, आप हमर चैनल में आए, एखर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार।